देखी हमनी के तो खेत पटावे खातिर लगैले रही पाइप। हमारा का पता कि हमनी के नेताजी कहली पूरा बोरिंगे खोल दिए हैं कि हमनी खेत अपन मोने पाट जाए। सूदी पे पैसा लेके बिया किनले रही, खेत पोत पे ले रही आ खेत के देखी क्या हाल हो गइल बा। अब हमनी के नवादा पार आइल बनी जा। देखो बाबा खेत में लौकले है जो अपन फसल के काट रहल बाड़े जल्दी जल्दी। तो बाबा बाढ़ अइले से कितना नुकसान भइल बा? बहुत नुकसान बा। इतना नुकसान बा कि का बतावे के। अच्छा जितना खेत में खर्चा भइल रहे बोए में जोते में उतना निकल पाई कि ना? ना अब निकल पाई। अब गंगा जी ले गेली तो का निकली। हर साल बाढ़ के पानी आ जाला खेत में, हर एक साल किसान के फसल बर्बाद होला, लेकिन सरकार के पे कोनो ध्यान ना होला। कितना सारा गांव डूब गइल बा, बहुत सारा गांव जौन बा डूब गइल बा। सब लोग छत पर रहे पे मजबूर होता, बहुत लोग तिरपाल डाल के रहे पे मजबूर भइल बा। अपन गाय गोरू के जेने तेने बांध के रखता। ये देख सकता नहीं कितना पानी में आइल बानी हम। ये सब खेत है, धान के खेत हटे, इतना सब फसल बर्बाद होता, डूब गइल बा पानी में। अगर ऐसे ही पानी रही तो धान के बिया सड़े में बहुत जल्द देरी ना लगी और किसान के सारा फसल बर्बाद हो जाई। सारा होने सब के सब खेत डूब गइल बाड़े से होने। तो एगो किसान भाई से भेंट कराओ तनी जौन कि अपन खेत से पाइप बटोरता रे। आगे आई भेंट कराओ तनी हम। हेलो भैया, पाइप कहाँ बिछैले बड़ा खेत में? तारा खेत में पानी आ गइल तो? अरे भैया देखी हमनी के तो खेत पटावे खातिर लगैले रही पाइप। हमारा का पता कि हमनी के नेताजी कहली पूरा बोरिंगे खोल दिए हैं कि हमनी खेत अपन मोने पाट जाए। लेकिन क्या करब, मेहरबान बा नेताजी, बहुत बढ़िया बाड़े हमनी के, बहुत बढ़िया। हाँ, राउर 500 रुपये बचा देता रहे, राउर मजदूरी बचा दिले है। पानी है इतना खेत में चल गई, पटावे के कोनो जरूरते नहीं है। ये तो बात सही बा, लेकिन कुछ देर में धान डूब जाए जो से हमनी के बहुत ज़्यादा नुकसान होखे वाला बा। सूदी पे पैसा लेके बिया किनले रही, खेत पोत पे ले रही आ खेत के देखी क्या हाल हो गइल बा। अब हमनी के लागत कि जाके महाराष्ट्र में मजदूरी क के कर्जा चुकावे के पड़ी। सरकार हमनी के इसको ध्यान नहीं के देत, पूरा के पूरा खेत डूब गइल। अच्छा भाई ये बताओ, तू तो धान के खेती कर चुकल बड़ा, देखे तरीके तार बिया भी बहुत अच्छा खासा लाग गइल बा। ये बताओ कि धान के खेती करे में शुरुआती से बिया किने में, एकरा के बोए में, जोताई करवावे में, पानी लगावे में खेत में, पाइप के मजदूरी, पानी के मजदूरी, रोज पटावे के मजदूरी, तहार खुद के मजदूरी, ये सब मिला के तहार कितना खेती में पैसा लग जाता हो धान के? जाना तनी भैया, पैसा तो बहुत लागता, साथ में मजदूरियों सही लागता, मेहनत तो सही लागता। अच्छा ये बताइए कि मजदूरी निकल पावेला कि ना? मजदूरी तो निकल जाला, पेट चल जाला, घर चल जाला, लेकिन अब की परी तो लागता कि कर्जा डुबा दी हमनी के। नदी में लोग पानी में डूबता है, जा हमनी के कर्जों में डूबता नहीं जा। क्या कहल जाओ, कैसे हमनी के बदलाव आई बिहार में, नेताजी लोग के ध्याने नहीं खे। ये पर हुआ सरकार से क्या कहल चाहता नहीं? सरकार से ये कहल चाहता नहीं कि तनी ग्राउंड लेवल पे आके लोग के समस्या के समझल जाओ, व्यवसाय के मार्ग खोलल जाओ, ताकि लोग एक ही पे डिपेंड ना रहे। अभी हमनी के एक ही यही काम पे डिपेंड रही जाए कि हमनी के फसल होई तो घर परिवार चली, लेकिन फसलों बर्बाद हो गई। अब हमनी के इहे बाचल बाटे लास्ट में कि मजदूरी करे जाए के पड़ी महाराष्ट्र में, मुंबई में, तब जाके कर्जा चुकावल जाई साल भर में। साल भर लग जी कर्जा चुकावे में? क्या करबो भैया, 1.5-2 लाख रुपया तो घाटा चली गई। अच्छा, तो ओकरा के चुकावे खातिर अब तो देवही के बा, दिन पे दिन सूद बढ़बे करी। फसल अब क्या हुई? अभी सब डूब गया, सब खेती में ऐसे हो गया, सब रबी फसल गाँव में धान जो है वो खत्म हो गया है। उसके लिए आप सरकार से क्या अपील करना चाहेंगे? चाहेंगे कि किसानों को पैसा मिलो, सहायता से मिलो, यही मेरा अथी है, प्रदान है। अभी हमनी के नवादा पार आइल बनी जा। एगो बाबा खेत में लौकले है जो अपन फसल के काट रहल बाड़े जल्दी जल्दी। तो बाबा बाढ़ अइले से कितना नुकसान भइल बा? बहुत नुकसान बा। इतना नुकसान बा कि का बतावे के। अच्छा जितना खेत में खर्चा भइल रहे बोए में जोते में उतना निकल पाई कि ना? ना अब निकल पाई। अब गंगा जी ले गेली तो का निकली। एकरा से का अपील करता रहा अपन सरकार से कि का करो ताकि सरकार सरकार देता कुछ हो, हमनी के तो देते नहीं है सरकार, तो का कही। सरकार तो बहुत बड़ा बड़ा बयान देता है कि अपन किसान भाई लोग के राहत कइल जाई।
अच्छा तो मने मिली तब नु किसान भाई तो दोहत रहे लेकिन एको दिन तो ना आइल होलो दुआरी अभी तक केहू या पूछे उछाई लगी ना कोनो ना सरकार के ना आदमी ना कोई ना भाई देखा पूरा दही गेला ना तेहू ना सब सरकार एसी में बैठ के हाँ, वजह से अपन सब जान जाता लोग कि का होता नहीं क्या होता या ग्राउंड लेवल पे केहू नहीं खा के देखा ना जी आके या किसान से मिली आज किसान के तो का हालत तो बाटे। ढुकाइती जाके चली तनी देख लेबे के बा सही बात हां हमनिए के देखी ढूक आइल बन जा कितना दूर से पानी हमनी के अपना दूर से आइल बन जा रिपोर्टिंग करत सब खेत के देखत बतावत किसान लोग से मिलत इने पूरा पानी आ गइल बा धान में एकदम पानी पानी हो गइल बाटे नीचे के खेत तो सब बर्बाद हो गइल बा लेकिन ऊपर के थोड़ा सा ही कुछ बचल बा अगर पानी का अभी से एकदम सब खेत नदी किनार पे बा जहां के एकदम डुबा पानी हो गइल बा एकरा आगे होने हम दिखेबे कनी है कि कितना पानी भइल बा पूरा किसान लोग के हालत एकदम खराब है बेचारे सब अपन अपन फसल काट रहल बाड़े बुनी से अगर अभी से भी पानी घटला तो कुछ फसल बच भी सकत हटे अभी से सजौली गांव पड़ेला इने सजौली गांव बा इने डुमरिया गांव बा उधर मंदिर लोग तो डुमरिया के काली माई के क्योंकि पूरा सब जगह जलस्तर बढ़ गइल बा सब जगह पानी लागल बा खेत के सब स्थिति देखाओ तनी जा है पाइप बेचारा सब किसान पाइप बिछेले बड़े अपन अपन खेत पे डाल के लेकिन पानी ऑटोमेटिक आ गइल बा है जब बोरिंग लगा रहे बोरिंग खुल गइल ये बोरिंग लगा बा बोरिंग खुल गइल बा हमें जरूरत नहीं है अब और जौन भाई लोग के बोरिंग रहे उन लोग के भी ठंडा पानी बंद रहे सब बंद कर दिया रहे सब कुछ पे लोग ले लेके खेत बोले रहे सबके खेत बर्बाद हो गइल जूम करत है भैया हो का हमार आ गेले भाई ये रहले जन अपन दुख बतैले रहले है क्या कुछ सरकार हमारा के मुआवजा देही कि ना हां भाई ऐसा सरकार ना दी ऐसा कुछ नहीं के काल सरकार तो मालूम पड़ला कि शाहपुर सरकार प्रखंड बस- से शायद 14 गो पंचायत और कुछ पंचायत आंशिक रूप से बाढ़ घोषित कर दिया गइल बा लेकिन 6000 मिली उससे बेसी तरह ना मिली आवल लिख के दे उससे तो 6000 मिली लेकिन उ तो 6000 से 6000 से तो कुछ होई ना लेकिन हां दो के चल हां दो के खेत के पोत तो दिया जाए हमर दे अभी हैं ई सब खेत है ने उतर में पूरा समझ के नदी बहुत दूर बाटे आई जो लोग तो सुनिया गांव जो सुनिया गांव में जाके कोनो रास्ता नहीं के बिना नाई के जान जी ए तो हेलीकॉप्टर पर चलत नहीं अब सके हो जहाज चलत नहीं सन एगो नाई बाड़ी से जो पुल पे लगा रहते रिसन सरकारी के प्राइवेट के पता ना लोग के अगर राशन लिया के बाद ले जाए के बाद हमनी के कैमरामैन अंदर आए में तनी डरात रहे लेकिन हमनी के हाथ ना पानी आइल बन जा तनी डर तो लागत हमनियो के लेकिन कम लागत उ तो ऐसे एगो भाई बाड़े हमनी के दूगो भाई बाड़े तीन गो पानी जामनी के तीन गो बांध जाए तो कोनो दिक्कत नहीं खे अगर हमनी के जइबो करम जाए तो एक दो भाई रही है